हर हर महादेव। मैया भवानी की जय। गौरी पुत्र गणेश की जय। शिव शंकर भोलेनाथ की जय। धरती मैया की जय। नीलम दीदी और हरेंद्र भैया की जय। सब हमार जे कथा सुने सब परिवार की जय। तो हे गुरु बहिना गुरु भैया लोग, अगर कथा के हमार आप लोग पूरा अंत तक सुने नी तो भोलेनाथ के शिव कृपा आप लोगन के ऊपर हमेशा बनल रही। काहे कि जो कहल जाला कि भोलेनाथ के कभी भी ऐसा ना होला कि जे सुनेला और ना भी सुनेला ओहू के ऊपर हमेशा आशीर्वाद कृपा दया हमेशा भगवान बरसावत रहने। काहे कि जिसे कहल जाला कि माँ एक माँ होली, वैसे ही भगवान शिव भगवान सबके लिए हमें, चाहे केहू पाप करे चाहे पुण्य करे, चाहे कथा सुनो चाहे ना सुनो। तो अगर अगर आप लोगन के हमार कथा पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करो अंत तक सुनला के बाद से, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखा। आप लोगन के कथा हमार कैसा लागल है इहो जरूर आप लोग कमेंट बॉक्स में बताएं। तो चलिए ज्यादा समय न बितावत हुए हम कथा के शुरू करतनी। और जहाँ आप लोग बैठल बानी वहाँ से शंकर भोलेनाथ के नाम लेते हुए, शिव गुरु के नाम लेते हुए, आप लोग भगवान के नाम लेते हुए कथा के आराम से बैठ के सुनी और पूरा अंत तक जरूर सुनी, आधा अधूरा ना छोड़े के चाहे। तो एक गुरु बहिना जनी की एक पति पत्नी रहल लोग, किसान खेती किसानी करत रहल लोग, खेती किसानी करत रहल लोग, लेकिन वो लोग अपने जीवन में बड़ा खुश रहल लोग, बहुत ज्यादा खुश रहल लोग। लेकिन उनकर एगो लड़की यानी कि एगो बेटी और 3 गो बेटा रहल लोग, एगो बेटी और 3 गो बेटा रहल लोग। जो कहल जाला कि अपने जीवन में किसान खेती किसानी क के अपने चारों लड़कन के पढ़ा लिखा के कुछ लायक बनौले रहने। बेटी के भी बहुत बढ़िया बुद्धि ज्ञान देले रहने और लड़कन के भी, उनका जो 3 गो जो बेटा रहने बहुत बढ़िया से अपन उनका जिंदगी कटत रह। और ओकरे बाद से जो किसान रहल लोग दोनों जने, वो किसान पति पत्नी का कइल लोग कि पहले अपने बेटा के शादी कइने, बड़ा बेटा के, दूसरा बेटा के फिर शादी कइने, फिर तीसरा बेटा के शादी, ऐसे ही करत हुए चारों लड़कन के शादी बियाह हो गए। लेकिन गुरु बहिना आप लोग जानते बानी कि केकर किस्मत कहाँ बदल जाए केहू ना बता सकेला, कब कहाँ के कर कहाँ का हो जाए इहो ना केहू बता सकेला। वही तरह उनकर जो बेटी रहली वो बहुत अच्छा घर में, वो किसान अपने बेटी के शादी कइने, लेकिन उनकर किस्मत न जाने का भइल कि भगवान कुछ क्षण में उनका जो किस्मत रहल पूरा पलट गई। बहुत अच्छा घर में शादी कैले रहने, खैले पियले से लेके पहनले ओढ़ले ले कहीं कुछ के कमी ना रहो। लेकिन भगवान न जाने कौने कर्तव्य से वो बेचारी चूक गईली कि वो ऐसन गरीब हो गईली कि उनके घर में खाए के लिए भी सोचे पड़े कि हम कहाँ से लेकर भोजन आए, कहाँ से चावल दाल ले आए कि हम थोड़ा एक समय के भोजन बना के हम खा लें। अब बेचारी का कैली कि धीरे धीरे ऐसे समय काटत गईली, बीतत गईल। तीनों भाई जो रहने बहुत अच्छा से कमात होत रहने, तीनों भौजाई बहुत मानत रहली कि हमारे एगो ननद बाड़ी, बहुत बढ़िया बाड़ी। जब बुलावे ननद के तीनों भाई मतलब भौजाई लोग बुलावे लोग अपने ननद के, तो तीनों भाई या तीनों भौजाई बड़ा खुश रहे लोग कि हमारे एगो बहन बाड़ी आवत आली। लेकिन ये बात से बड़ा दुख रहे वो लोग के कि न जाने कौन ऐसा कर्तव्य भइल कि हमार बहन इतना गरीब हो गई कि घर में राशन पानी के सिवा कोनो चीज के मतलब जरूर इतनी नहीं बाटे, सब खोजे पड़ेला, सब कहीं ना कहीं से मांग के चला पड़ेला। बेचारी अब इहो सोचे, उनका भाई भौजाई भी सोचे कि न जाने काहे ऐसा हो गए। अब का भइल कि अपने एक समय अपने ननद के बुलावल लोग, रखा लोग सप्ताह दिन आराम से खियावल पियावल लोग, ले दे के विदा कइल लोग। लेकिन जनते बानी गुरु बहिना कि आखिर लेवल देवल यानी कि जो नैहरे से मिले चाहे कहीं से मिले आखिर कितना दिन चली। लेकिन जो कहल जाला तीनों भौजाई उनकर शंकर भगवान के बहुत बड़ा पुजारी रहल लोग, बहुत
नियम से पूजा पाठ करे लोग तीनों भौजाई, लेकिन जो उनका एगो ननद रहली कोई पूजा पाठ ना करे, लेकिन तीनों भौजाई बहुत बढ़िया से पूजा पाठ करे। भोलेनाथ के बिना जल चढ़ौले पूजा पाठ कैले उ लोग कभी भोजन ना खाए लोग। अभी अपने ननद के विदा कई लोग उ अपन सामान ले के अइली, खाना राशन पानी जो लेके आयल रहली खात होत रहली, अपन जितना दिन चलल फिर ना खत्म हो गई, तब फिर वही तरह से जीवन जिए लगली। अब का भइल कि एक समय उनकर भाई लोग फिर से अपन जहाँ कमात रहल लोग वहाँ में कमाए चल गए लोग। फिर कमा उमा के जब साल 2 साल के बाद आवत रहल लोग, ते अइला पे का भइल कि ओने से सोचल लोग कि चल हम अपने बहिनिया से घूमी आवतनी, चला अपने बहिनिया से हम घूमी आवतनी। अब घूमे गए लोग, अब घूमला के बाद से का भइल कि जैसे बीच में उ रास्ता पड़त रहल उनकर बहन के जो गांव रहल, अब बीच में पड़त रहल तो सोचल लोग कि चल अपने बहिनिया से हो आवल जा। अब बहिनिया गए लोग तो दरवाजा खटखटावल लोग तो जैसे बहन सुनली आवाज तो कहली कि चलो देखी के आइल बा। अब के आइल बा गए लोग देखता लोग कि अरे हमार तीनों भाई आइल बाने। बहुत खुश भइली अपने भाई के देख के, बहुत खुश भइली। या खुश भइला के बाद से कहतली के भैया अंदर आवा लोग, नाश्ता पानी कला लोग, चला अंदर आवा जल्दी से बैठा। बेचारी बोलौली, अब बोलौला के बाद से बैठा के नाश्ता पानी खाना उना सब खियौली। लेकिन सामान तो तीनों भाई के बहरई छूट गए दरवाजा पे। अब सोचली कि देखी कि भैया लोग तला तो सामान बाहर में छोड़ देले बालो, चलियो सामानवा के लेते हैं लेके फगे तो रहबे ना कहीं 2 जने रहल लोग। अब गईली अपने भाई के सामान ले आवतली अंदर। एक भाईवा के का भइल रहल कि वो अपन एगो अटैची ले रहने, ओही में ढेर सारा पैसा धइले रहने। तीनों भाई मिल के धइले रहल लोग अपन हिस्सा। तो ई सोचल लोग कि चल एके जगह धो देम ठीक रही। अब तीनों भाई मिल के एक जगह धो देले रहल लोग। धइले के बाद से का भइल गुरु बहिना कि जैसे उठावतली अटैची घर में आवतली पैरवा गल फिसल, और का भइल कि पेटिया मतलब जो अटैचिया रहल एकदम जोर से उनके हाथवा से छूटल, तो जाके दिवाली में जब लड़ल तब अपने आप तब खुल गइल पैसा जौन रहल छितरा गइल। अब भी पैसा देखली उनके मन में तो लालच आ गइल, लेकिन कहली कैसे का करी, हाली पैसा बिटोर के कहली कि भैया तू हम लोग के पैसा है ले लो। अब उनका भाई लोग कह लोग चल का भइल, बहन से हमरा गलती हो गई, गिर गई बहन। उ लोग तो ई लोग टेंशन रहल कि हमार बहनिया गिर गई कहीं चोट नहीं न लागल है। अब देखे लगल लोग, देख सुन के अपन पैसा ऐसा जन रहल रखल लोग रखियो के संभाल के अपन बंद कइल लोग। अब में से कुछ पैसा अपने बहन के देहल देव के धो देवल लोग। लेकिन उनका पति भी जो काम काज करे कभी आगे ना बढ़ पाए, अभी परेशान रहली अपने जीवन से, लेकिन कैसे कहें तो कब कहले ना रहली। तो दिन का भइल कि जब उनका भाई आयल रहल लोग, तीनों जने भाई जब खा पी के सुतता लोग, तो दोनों जने ई मर्द मेहरारू का बतियावता लोग कि भैया हमार बड़ा ढेर सारा मतलब पैसा लेके आयल बाने। उनकर जो आदमी रहने वो कहतने उनकर पति कि अरे तुम्हार भैया बड़ा कमा के आयल बाने, बहुत ढेर सारा पैसा लेके आयल बाने, और इतना पैसा तो देबे कहीं ना चला तुहार कुछ दिन के हमन के समय कटी जाए बीत जाए। कहली हाँ ये तो बात सही बाटे, कुछ समय के दिन बीत जाए, चली वही में अपन चलत रही। लेकिन बहनिया के मन में ये हलचल रहल कि इतना सारा पैसा ले आयल बाने, इतना सारा पैसा के लिए हमन के मतलब इतना गरीब बानी के, अब कहीं से कमा तनी के कहीं से कुछ करा तनी के तो कहीं कुछ होते नहीं के। इतना हमार पति मेहनत करतने, माटी गला सब कुछ करतने, लेकिन कहीं कुछ आगे बढ़त ना बाने, हमन के जैसे बानी के वैसे ही रह गई। अब इनके मन में लालच हो गई तो का
का कैली 2 बजे राती के उठतली धीरे से उठला के बाद से का कैली कि अपन धीरे से उनके घर में एक जगह कुल्हाड़ी रखल ओ कुल्हाड़ी के उठौली आ कुल्हाड़ी के उठौला के बाद से आ धीरे से अपने भाई के घर में जातली धीरे से अपने भाई के घर में जातली और वहाँ गईला के बाद से सोचली तीनों भाई के मार दी लेकिन मारे गईली ऐसा ही है भगवान के कृपा के दिने बेचारा तीनों भाईवा उठ पड़ने वो लोग के अचानक से ये भइल ख्याल लगा हमार बहनिया हमन के हत्या करे आवती है गईली तीनों भाई के हत्या करे ना हो पावलस त कहली ना भैया तुम लोग के मारे ना आई नहीं पकड़ा गईली ते चली गईली अच्छा 2 बजे के बाद ही लोग आराम से कॉल लोग चलला त गलती से हमार बहनिया चली आई काहे कि केहू के सिल संकोच ना रहल कि हमार बहन ऐसा कुछ गलती करी अब तीनों भाई आराम से फिर सूत गए लोग एकदम नींद में सूत गए लोग भोर होत जानी गुड़ बहना सब की बहिन आके अपने पति से कोई सुन के बात अपने पति के ला के हाथ पर बनवा के अपने भाई तीनों के भाई के हाथ पर बनवा और लगले उनके मार के और वही पलंग के नीचे घास देहली यानी कि गाड़ी देहली जे पे सुतल रहल और ओकरे बाद से का भइल उनकर माटी के घर रहल उनकर माटी के घर रहल आ बिहान भइले का कइलो कि वही पैसा से जौन उनका भाई देले रहने जौन रखले रहल लोग पैसा सारा पैसा से घर अपन बनवली सब कुछ नीचे फर्श करवली खूब बढ़िया घर बनवा के अपन सब सामान उमान घर के जितना थी सब लाव के धो लेली अब धो के का कैली कि ओकरे बाद से रखियो कि उनको कहली चलो अब आराम से बानी के लेकिन अब इन्हें तीनों भौजाई के कभी मनवा एकदम विचलित होके कि का भइल कि 1 दिन 2 दिन हो गई फोन ना कैनी बड़की छोटकी से कहें छोटकी वो मजली से कहें यही तरह से तीनों देवरान जेठान कहें लोग अपने सास से कहें कि काहे अम्मा जी फोन ना करतनी बाबू आपके ऐसे ही कह सुन के बात करता लोग तो कहली कि लावो दीदी ला तो 1 दिन मोबाइल ले रहनी फोन ले खरीदले रहनी है लावो वही नंबर पर फोन लगाई बात करी दीदी से फोन कई लोग तीनों देवरान जेठान के दीदी आपके भैया आवत रहनी है बहरे से कहले रहनी है कि आई तो तुहरे घरे आई यानी कि अपने बहन के हम घरे जाई तब इनकर बहन का कहतली कि ना भैया कहाँ फोन कैले रहने हैं तीनों जने उ लोग फोन ना कैले रहल लोग काहे घरे ना आई लोग का कहत लोग तीनों भौजाई ना यहाँ आइबे ना कैनी फोनो ना करतनी 2-3 दिन हो गए बात ना भइल मनवा का जानी काहे हमन के विचलित होता कि मनवा घबराता कैसन बाती बाटे दीदी हम आपके घरे आवतनी कहली उ ठीक बा आवो अभी सोचली कि चल का भइलू त जहाँ थिरल तहाँ कोई देहनी उनके चली गई ने अब हमन एक दूजन जानतनी कि केहू कुछ जानते नहीं खे अभी लोग खोजे लोग कहाँ से लेकिन भगवान के लीला गुरु बहिना सब केहू ना जानेला अब का भइल तीनों भौजाई आई लोग इनके घरे आ कहल लोग के दीदी मनवा विचलित होत रहल घबरात रहल ऐस हमन के इन्हीं के घूमे फिरे तो ये अपन कहत अरे ठीके होई है ऐसा थोड़ी बाटे कि कहीं कुछ ऐसा कुछ ना भइल बा हमार भाई ठीक बाने तू लोग टेंशन न लो अब कहे तो कहे का दोनों जने पति पत्नी कॉल लोकेशन बाती बाटे आराम से आप लोग खाई पी रही आप लोग आराम से जब यहाँ घूम फिर ले तो मन आप लोग के घबराई ना काहे कि बहुत दिन से आदमी जब घर से ना निकलल रहेला तो मन घबराला घर में रहत यही तरह उनकर पति पत्नी कहल लोग उ दोनों जने अभी तीनों भौजाई वो किसान के तीनों पतोई घबराता लोग कि इहो लोग कहता कि मतलब ठीके बाने लेकिन आखिर फोनवा काहे नहीं आवता 2 दिन 3 दिन बीतल चौथा दिने का भइल कि उनकर ननद सोचली जहाँ इनकर पति गइल बाने जहाँ तीनों जने के भेजले बानी वही तीनों जगह मतलब जगहिया तीनों जने के जगहिया तीनों जने के हम भेज दी अब सोचत तली मन में
कि जहाँ हम तीनों जने के भेजले बानी वही जगह इन्हों के भेज दे। अब चौथा दिन का भई कि वही पलंग के नीचे अरे ऊपर सुतल रहल लोग। वही पलंग पे तीनों देवरान जेठान सुते लोग, जौना पे तीनों जने भाई सुतत रहने। अब सुतल रहल लोग वही बेडे पे इहो तीनों देवरान जेठान। तो चौथा दिन का भई कि उनका तीनों जने के तीनों पति आ गई ने यानी कि अपने रूप में आके सपना देखा देने कि देखो हमरे साथ ही ऐसा भइल बा कि ऐसन बाती बाटे तो तीनों जने यहाँ से चल जालो ना तो कहीं कुछ गलत हो सकेला। अब का भइल कि तीनों जने देवरान जिठान उठल लोग सोचल लोग कि हमनियों के भाग चले के। जब हमरे साथे दीदी ऐसा मतलब तीनों भाई के साथे कई देले बाड़ी तब हमनियों के साथे छोड़िया थोड़ी ने। अब का भइल तीनों जने भागे के सोचल लोग, लेकिन उ तो दरवाजा भरे से कई देले रहली बंद। काहे कि उ बतिया समझत रहली कि 3 दिन 4 दिन हो गइल ला तो कहीं ना कहीं से उसन के पता चल गइल बा। काहे कि धीरे धीरे सपना में जबा में तिमनम बड़बड़ा सब अपने। अब उनके पता चल गइल हॉल कि देखन ऐसन बात ही हो गइल। अपने पति से कहली और दरवाजा बंद कर देले रहली। अब तीनों जने दरवाजा हिलावत भड़कावत लोग, मतलब खूब दरवाजा पीटत लोग। अरे दीदी दरवाजा खोल दी काहे बंद कइले बानी। अब आईडी अचानक से तलवार ले ले थी कुल्हाड़ी ले ले। अब कुल्हाड़ी ले ले आवत अली तीनों जने के अपने पति से बनवा देली। तीनों जने के पति से अपने बनवा देली। दोनों जने पति पत्नी मिल के बांध देवल लोग पलंग में बांध देवल लोग। आज जैसे मारे जात रहली वैसे ना जाने शिव शंकर भोलेनाथ के तीनों जने याद कइल लो कि हे भोलेनाथ अब हमार प्राण आपे के हाथ में बाटे। हमार जान बची ते आपे बचाए ना तो केहू नहीं बचा सकेला। भगवान न जाने उनके पति के मन में का ला देने। ओ तीनों गुरु बहिना के जो नंदोई रहने उनके मन में ऐसा आयल खिलावत तीनों जने जगहिया हमें सूती जाता नहीं। अब तीनों जने के जगहिया ऊपरा जाके उ सूती गई ना। और जैसे है सुततन तब तक इनकर हथवा से कुल्हड़िया उनके पेटवे पे लाग गई। जब पेटे पे लागल तभी लगली आई माई आई दादा चिल्लाए कि अब हमसे का हो गई। अब तो अपने भौजइयों के विधवा क देले रहली, अब अपनियों विधवा हो गईली। अब लगली रोवे खूब। तीनों जने अब उ लोग हाथ होत कैसो खोला लोग अलग लोग समझावे कि ये दीदी बहुत गलत कहनी है। अगर पैसा चाहे धन दौलत चाहिए आप सब कहले रहती सब देले रहती, लेकिन आप पैसा कमुआ ना कैले रहती। हमनियों को विधवा बना देनी अपनियों विधवा हो गई। बताई कहाँ से अब कैसे का होई। अब लगली फूट के रोए कि अभी धन दौलत कौने काम के। तेहिस कहल जल गुरु बहिना केहू के लिए कभी गड्ढा ना खोदे चाहिए। जब केहू गड्ढा दूसरे के लिए खोदेला पहले तो अपनिए गिरेला आदमी। यही से कभी कोनो चीज के लिए लालच ना करे। तू जैसे लालच कैली लालच हमेशा बुरा बला होवे, कभी भी लालच ना करे चाहिए। अगर आप लोगों के हमारा कथा पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करो और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखो।